भारत जे क्रिकेटर हार्दिक पांड्या जे घरेलू मामलनि जे हवाले सां हिन वक़्तु ख़बरूं के सुठियूं न आहिनि हार्दिक पांड्या जी ज़ाल नताशाह सर्बिया जी हिकु ख़ूबसूरत अदाकार आहे सर्बियन अदाकारा ऐं मॉडल नताशा स्टेंको ऐं क्रिकेटर विच में इम्कानी तलाक जे हवाले सां अॻ ख़बरूं हली रहियूं हुयूं ऐं ॿुधाए वियो हो त ॿिन्ही जे रिश्ते में ॾार पइजी चुका आहिनि नताशाह खां जॾहिं हिन बाबति सुवालु कयो वियो हो त हुन महिरबानी चई जान छॾाई हुई पर सुवालु हाणे बि उभरियल आहे नताशाह स्टेंको ऐं हार्दिक पांड्या में तलाक बाबति जोड़े को

आलोभ हटाए चुकी आहे ऐं हाणे अकेले सिर तस्वीरूं रखी रही आहे पांड्या सां ورتل तस्वीरूं हुन पंहिंजे इंस्टाग्राम तां हटाए छॾियूं आहिनि इहो ई सानिया मिर्ज़ा ऐं शेब मर्क जे मामले में थियो हो ॿिन्ही विच में तलाक जूं ख़बरूं साल खनि अॻु शुरू थी वियूं हुयूं पर जोड़े कडहिं ऐलान न कयो हो नेठि जो ऐलान सान्या मिर्ज़ा पंहिंजे ॿिटे लफ़्ज़नि वारनि पोस्टुनि में करणु शुरू कयो हो जेको हाणे नताशा करे रही आहे